जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग प्रकाश। अब खबर छत्तीसा म आगू बढ़थन। पाछू दिन बिलासपुर के चकरभाठा एयरपोर्ट क्षेत्र म लगाए गए छत्तीसगढ़ महतारी के फोटो ल अज्ञात असामाजिक तत्व मन के द्वारा चीर के हटा देहे गइस। ये घटना के विरोध करत हुए छत्तीसगढ़िया क्रांति सेना तत्काल कार्रवाई के मांग करत हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के कहना हे कि छत्तीसगढ़ महतारी के फोटो ल बाहरी परदेसिया मन के इशारा म हटाए गए हे, जेकर हमन विरोध करत हन अउ तत्काल ओ जगह म छत्तीसगढ़ महतारी के फोटो स्थापित करे बर मांग करत हन। अपन मांग ल लेके छत्तीसगढ़िया क्रांति सेना बिलासपुर कलेक्ट्रेट पहुंचिस अउ तत्काल कार्रवाई के मांग करिन। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के कहना हे, यदि ए विषय म जल्द कार्रवाई नइ करे जाही, त आघू बिलासपुर रायपुर मुख्य मार्ग ल जाम करे के संग उग्र आंदोलन करे जाही। आज हमन कलेक्टर ऑफिस आए हन ज्ञापन सौंपे बर कि हमर चकरभाठा स्थित हमर महतारी, हमर दाई के मूर्ति स्थापित करे रहे, तेला ये परदेसिया मन के दबाव म शासन हर हटा दिए हे। और हमन नगर पंचायत बोदरी और थाना पर और कलेक्टर यहाँ ज्ञापन दे रहे कि हमन वहाँ मूर्ति स्थापित करत हन करके, और एसडीएम भी ल दिए रहे। ओकर बाद भी मन हमर अनादर करते हुए हमर महतारी के मूर्ति ला हटा दिस। और अगर हमर महतारी मूर्ति अगर 10 दिवस के भीतर में अगर नहीं लगही, तो हमन उग्र आंदोलन करबो। यहाँ तक के बिलासपुर रायपुर जो रोड है, ओला भी हमन जाम करबो। जोहार छत्तीसगढ़। 1 नवंबर राज्य सिरजन दिवस के बेरा म हमन एयरपोर्ट चौक म महतारी चौक के निर्माण करे गए रहेन, जेला एसडीएम के आदेश ले नगर पंचायत बोदरी के कर्मचारी द्वारा उखाड़ के फेंक दिए गए हवय। हमन एकर विरोध प्रदर्शन करे बर कल नगर पंचायत के घेराव करे रहेन, वहाँ कोई परिणाम नहीं निकलिस। उमन हा जवाब गोलमोल गोलमोल देवत हवय। उनकर कहना है कि एसडीएम हा आदेश करे हे, अउ एकर कोई लिखित म जवाब नहीं है। ओकर विरोध प्रदर्शन करे बर आज हमन कलेक्टर महोदय से ज्ञापन सौंपे आए रहेन। हमन 10 दिन के समय देवत हन, 10 दिन के भीतर हमर अगर समस्या के निदान नहीं होवत हे, तो ओ स्थिति म हमन ह आंदोलन बर विवश रहिबो। एनएच 30 ला पूरा पूर्ण रूप से बंद करबो। अउ एकर संपूर्ण जवाबदेही सिर्फ अउ सिर्फ शासन अउ प्रशासन के रही। जोहार छत्तीसगढ़। क्रांतिकारी समाज वाले आए थे, छत्तीसगढ़ क्रांतिकारी सेना, उन्होंने एक बोर्ड लगाया था, जिसको शायद तीन आदमी ने उसको हटा दिया, जिसके संबंध में उन्होंने ज्ञापन प्रस्तुत किया है। बिल्हा अनुभाग की ये घटना है। एक बार एसडीएम बिल्हा से इस संबंध में प्रतिवेदन लेंगे और जिन दो इन्होंने सब इंजीनियर्स के नाम बताए हैं, एक बार उनसे भी जवाब तलब किया जाएगा और यदि वो सही जगह पे लगा होगा तो फिर उसको स्थापित कर दिया जाएगा।